आजिकल किसी तो गोटे इमोशन रो किसी ये ना तू कौन कांदुच मत एते दिन पर देखी कौन नाले लास्ट टाइम केबे देखाई दिला हमर लास्ट टाइम कोडी तू मो रूम पाके जा देखाई दिलो आ तो कोड देखाई तो रूम पाखरे माने सेठी देखाई ना दिला अब तू खाई दिलो अंडा तरकारी एटा खाई गेस्तिलो ठीक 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 लास्ट सेठी तो आ केउडा में देखाई दिलो हमर कोन सेटा पटिया पटिया ताको तो एपडे मु आइली ताको तो तू तोर सही गला तू गलु तो से टाइम मिलानी कि मते टाइम मिलानी मु तो घरे रही तू मत केते डाकिली ठीक हमरा बाहा तू जॉब मॉब गलु ने बाहा होबो नै आ कोन बाहा मु तो बाहा को नाचीबी गडी पूरा अरे एमे नाचु तो मना करची अरे बाहर रे नाचे मन सी जनी दिन दी बरे सपना देखि तू समझते ज्ञान आगे कहतला हबो तार कोन असुविधा हबो ज्ञान आगो हो हां चाकरी चाकरी हे